आप मन देख सकथो संगवारी हो, पूरा एदे करवा के तैयारी चलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के मैं कविता देवांगन फिर से एक ठन नया ब्लॉग में स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज हरे करवा चौथ, और करवा चौथ के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामनाएं। और करवा चौथ के दिन ह कैसे निकलिस संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। तो संगवारी हो, करवा चौथ बर मैं ह पूजा करे बर जाने वाला हूँ, तेकर सेती एदे तैयार होवत हूँ, देख सकत हो। और कैसे लागत हो संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। अउ का बोलूं संगवारी हो, त संगवारी हो, मैं ह पूजा करे बर जाए बर तैयार होवत हूँ। त देख सकत हो मोला, त अभी तो अंधेरा है हमर घर में, लाइट गोल है, देख सकत हो, देखा ले, लाइट गोल है संगवारी हो, चार्जिंग वाला लाइट है, चार्जिंग वाला। तो पूजा करे टाइम में मिलबो अभी, तब तक के लिए तो आप मन देख सकथो संगवारी हो कि पूरा सामान हरे, छन्नी वन्नी, थारी वारी, लोटा, मिठाई विठाई, का का है मोला खुद समझ नहीं आथे, माचिस वाचिस, अगरबत्ती। आप मन का का पकड़थो कमेंट में बताओ। हमला जितना मालूम है उतना पकड़े संगवारी, उतना लेके लाहन बाजार से। और यहाँ झोला में और है अलग अलग, साड़ी है और वो प्रसाद वरसाद जो फल वल है ना, वो चीज है, पोनी वोनी, बहुत सारा सामान है, हुमन के सामान। हमन अपन घर में नहीं करन, हमन ना पड़ोसी जो महाराज घर है ना, वहाँ जाथन हमन करे बर। हमन घर में नहीं करन है, काबर पड़ोसी महाराज घर में ना सब झन आथे, तो ओरे कन वही जाथन। और देख सकथो संगवारी हो, इतना तैयार होवत हे कि 2-2 किलो के पूरा हार मन ल पहिने, पूरा का गला झुक के तइसे लागत हे। 2-2 किलो के संगवारी हो, आधा किलो तक नहीं, 2-2 किलो के पहिने हे। अब मोला पूछत हे कैसे हे कहिके, मैं बता दो, अच्छा दिखत हे तो अच्छा, अउ ज्यादा मत कर, मेकअप वेकअप मत कर, हार वार मत पहिन, नहीं तिहीच बैठ जाबे कहिके। अउ कतना पहिनबे रे, पहिन पहिन के पूरा बैठ जाबे। एको कन अच्छा नहीं दिखत हे बस। अबे कोंदी कहाँ होगे रे? संगवारी मुंह फुला देथे तइसे लागत हे। लाइन गोल है संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, एला हमन बनान, हाथ से कागज से बनान, कागज, रंगीन कागज आथे ना, ओकरे बनान सब चीज ला। कइसे दिखत हे बताओ आप मन ह। साइड में जो पेंटिंग ओला भी बनान, और जो फोटो ओला निकलवान, वो गिफ्ट है। साइड वाला मोर सारा गिफ्ट है, और वो मोर गिफ्ट है। हाय संगवारी हो, देखना मैं कौन सा कलर के कपड़ा पहना, कैसे कपड़ा पहना, और घर वाली है, देख लो कैसे पूरा तैयार हो गया। और मोला का तैयार हो गई, लेकिन मैं अभी तैयार नहीं हूँ। इतना तैयार के बावजूद अच्छा नहीं दिखा, अच्छी कहाँ दिखत हे? कहाँ दिखत हे? हाँ, जल हो गए। अब शिव जी ना बेल पत्र। आप मन देख सकथो संगवारी हो, ये मन थारी घुमावत हे। थारी घुमाथे करवा चौथ में, जब बहुत झन रहिथे तो आसपास में, मतलब एक साथ करथे तो थारी घुमाथे मस्त। एक जुल्म है। ले मेरा चांद के साथ। पूजा कर देगा सर। कैंडल धरा दे, हमन के करी। मुझे नहीं धरा। सिंदूर वाला लगाए था। अगले साल जैसे मत करिए डांसिंग वाला। ऐ काश के हम होश में आने ना पानी पिया, पहले पानी पिया। फोटो खींच। अरे यार, दबे तो। दे दीजिए। ये तो तोला नहीं दिख रहे। तो संगवारी हो, आप मन देखे हो का का देखान, कैसे कैसे देखान, का का करत, कैसे कैसे करत हे। और जितना भी हो सके संगवारी हो, उतना पूरा वीडियो देखान, जितना होइस उतना ला। अब चलो संगवारी हो, ये जगह हमर वीडियो समाप्त होथे। अब मिलथन अगले वीडियो में। ठीक है संगवारी हो, बाय बाय।